अस्सलाम वालेकुम। किस्सा में अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। इन दुआ सां अवां जिथे बि हुजो ख़ुशि हुजो, शाद ऐं आबाद हुजो। करीम मालिक अवां खे दामे दरमे कर में सुख ने सिर्फ़ु पंहिंजो मोहताज रखे, वबा खां टिरियल हुजो, बल्कि सभई टिरियल हुजूं। ऐं जेके बि अवां सां असां सां लाॻापियल आहिनि या जेके दुनिया जा जेके फ़र्द आहिनि, अलाह पाक उन्हनि सभिनी खे बाहिफ़ाज़त रखे। आमीन सुम्मा आमीन। अॼु अवां सां हयाती जे सरिश्तनि मां नफ़्सियाती हवाले सां कुझु ॿियो हिकिड़ो सिलसिलो अर्ज़ु करिणो आहे, ऐं उहो सिलसिलो आहे परसुएशन जो। परसुएशन हूअं आमतौर ते नफ़्सियात में इलाज जो हिकिड़ो क़िस्म बि आहे। जॾहिं असीं कंहिंजी का ज़हनी अवसर हूंदी आहे, उन में का मदद कंदा आहियूं, त जेके माहिर नफ़्सियात आहिनि उहे सम्झनि था त परसुएशन जो अखर कहिड़ी ख़ासि अहमियत रखे थो। पर उहो दरअसल ईअं त पोइवारी करणु आहे कंहिं शइ जी, ऐं जेका पोइवारी आहे उहा ज़िंदगी में हिकिड़ी ख़ासि अहमियत रखे थी। असांखे इहो सम्झ में कोन ईंदो आहे, ख़वातीन हज़रात, जेको असीं आम ज़िंदगी में ॿोली इस्तेमालु कंदा आहियूं, उन में पोइवारी जो मतिलबु इहो बि थी वेंदो आहे त असां ॼण पुठियां पइजी विया आहियूं कंहिं शइ जे, यानी उन शइ जे बसि कढ पइजी विया आहियूं, जेके असांजो पंहिंजो लहजो हूंदो आहे, जेको ईअं कोन्हे को। पोइवारी ज़िंदगी जी हिकिड़ी ख़ासि अहमियत ऐं निस्बत खे ज़ाहिर करे थी। मिसाल तौरु हिकिड़ो नंढिड़ो मिसाल पाण वठूं था त जेकॾहिं असां को शॉवर खणूं, कोई पाइप खणूं ऐं उन पाइप सां कंहिं पथर ते पाणीअ जी धार हणूं, त पथर साफ़ त थी वेंदो, पर उन ते कुझु को असरु कोन्ह थींदो, चिमकी वेंदो, ख़ूबसूरत थी वेंदो, ठीकु थी वेंदो। पर जेकॾहिं असां उन ई साॻे पथर ते टिप टिप करे उहो पाणी जो फुड़ो किरायूं, त असांखे ख़बर आहे त उन में सोराख़ थी सघे थो। बिल्कुलु ईअं ई आहे, ॼण को नओं ॿूटो हणिबो आहे त उनखे जेकॾहिं माण्हू स्लैश करे छॾे ऐं तेज़ धार हणे त उॾामी वेंदो, पर जेकॾहिं फुड़े फुड़े सां उनखे उन जी पोइवारी कबी त हिकिड़ी आबियारी थींदी, ऐं हेॾो वॾो तनावर जेको वणु आहे सो उन पोइवारी जे करे ई ठहे थो। ज़िंदगी में जेके अमल आहिनि, उन में ख़ासि तौर ते असांखे जेको पंहिंजो औलाद आहे, उनजी निस्बत सां उन्हनि जे अमलनि जी पोइवारी करणी आहे। मतिलबु यू हैव टू फॉलो देम। मिसाल तौरु छा पिया कनि, कीअं पिया कनि, किथे आहिनि, इन ते असां पहिरीं ॻाल्हाए चुका आहियूं। पर ज़िंदगी में जेकॾहिं असां पंहिंजी ॻाल्हि खे यादि रखूं ऐं उनखे फॉलोअप ॾियूं, थोरो हिन मौज़ूअ ते सोचिजो, फॉलोअप ॾींदा रहूं त इन में केतिरियूं सवलायूं पैदा थी वञनि थियूं। तव्हांखे यादि आहे, मूं हिकिड़ी तव्हांजी ख़िदमत में ॻाल्हि अर्ज़ु कई हुई त जेकॾहिं माण्हू रुॻो हिकिड़ो कमु एडॉप्ट करे, यानी जेका शइ जितां खणे थो उते वापसि रखे, त तक़रीबन 40% खां मथे ज़िंदगी में सहूलियत अची वञे थी। हीअ तव्हां किथे बि पुछो, कंहिं बि माहिर इल्म खां पुछो, त तव्हांखे सॼियूं कैलकुलेटरी नोट्स मिलंदा। बल्कि मां शायदि उन परसेंटेज खे घटि कयां पियो थो, उहो परसेंटेज वधी सघे थो जॾहिं असां का शइ जितां खणूं था न उते वापसि रखूं था। मिसाल हिकिड़ो पेननि जो बॉक्स आहे न, जेकॾहिं तव्हां कैंची पियल आहे, हुन में असां कैंची खणूं न, असांखे पर्टिकुलर जाइ जी ख़बर हूंदी त कैंची हिते पियल आहे, त तव्हां ॾिसिजो तव्हां कॾहिं बि मुंझंदव कोन। सो बहरहाल मोटूं था पंहिंजी हिन पोइवारीअ तां, त उनजी पंहिंजी हिकिड़ी ख़ासि अहमियत निस्बत कीअं हुजे थी। कंहिं फैक्ट्री में हिकिड़ो वर्कर हुयो, जंहिंजो कमु हुयो त अचण साण ऐं क्लोज़िंग महिल पंहिंजी फैक्ट्रीअ जा जेके गैजेट्स चेक कंदो हुयो, शयूं ॾिसंदो हुयो, चिलर्स ॾिसंदो हुयो, थधिकार हूंदी हुई अंदरि इलाही, ऐं उन सभिनी शयुनि खे फॉलोअप कंदो, पोइ उतां ॿाहिरि निकिरंदो हुयो। सो हिकिड़े ॾींहुं शाम जो जंहिंमहिल 5 थी रहिया हुया ऐं क्लोज़िंग टाइम हुयो, त इतफ़ाक़ सां हुनखे पंहिंजे कमु करण में थोरी देरि थी वई, ऐं हू लॻो पियो पंहिंजे कम खे ई, त उन वक़्त जो अहसासु कोन्ह थियो, ऐं ऑटोमेटिकली जेके दरवाज़ा सभु बंदि थियण लॻा। हाणे अंदरि जेको टेम्परेचर हो सो माइनस हुयो, ऐं इंस्टॉलेशन्स कुझु अहिड़ियूं हुयूं जो हुनखे उन माइनस टेम्परेचर में सभिनी शयुनि खे फॉलोअप करे ऐं पोइ ॿाहिरि निकिरणो हुयो। त हाणे जॾहिं हुन ॾिठो त हिते वक़्तु दरवाज़ो बंदि थिया, उहो ॾाढी हुन कोशिशि कई, पर ऑटोमेटिक सभु कुझु शयूं हुयूं, उहो दरवाज़ा बंदि थी विया, उहो अंदरि क़ैद थी वियो। हाणे जॾहिं क़ैद थियो त लाज़मन जेको एॾो टेम्परेचर हुयो, उन में मौत यकीनी हुयो, त उहो ॾाढियूं रड़ियूं कयूं, ॾाढा वाक़ा कया, पर मतिलबु साउंड प्रूफ हुयो, ॿाहिरि वञण जी का शइ कोन हुई। त हाणे हुनखे को मतिलबु को थी न पियो सघे का शइ जेका हुनजी मदद लाइ अचे। त ज़िंदगी जेका ऐसा मोकिलाइण लॻी, ऐं मौत आहिस्ते आहिस्ते हुन वेझो अचणु लॻो। त ओचितो तक़रीबन 10 या 15 मिंटनि खां पोइ दरवाज़ो खुलियो, ऐं कंहिं रड़ करे पुछियो, अंदरि केरु आहे? हिन ॾाढे कमज़ोर आवाज़ में चयो, मां आहियां। अंदरि अचण वारो हिकिड़ो चौकीदार हुयो, जंहिंजो कमु ॿाहिरि ड्यूटी ते हुयो। चौकीदार हुनखे चयो त असल में मूंखे शक हो त तूं अंदरि आहीं, छाकाणि त तुंहिंजी हिकिड़ी आदत आहे त सुबुह जो अचण महिल तूं सलाम कंदो आहीं, ऐं वञण महिल तूं सलाम करे मोकिलाए वेंदो आहीं। ऐं जॾहिं सभु हलिया विया ऐं मूंखे तुंहिंजो सलाम न मिलियो, त मुंहिंजी दिलि चयो त तूं अंदरि आहीं न, ऐं शायदि अंदरि रहिजी वियो आहीं, छाकाणि त तूं सलाम न कयो हुयो। मां तोखे वठणु आयो आहियां। नंढड़ी आदत आहे हिकिड़ी परसुएशन जी। ॾिसो था तव्हां, हिकिड़ो मतिलबु फॉलो करिणो आहे न, अस्सलाम वालेकुम, वालेकुम सलाम, मतिलबु इहो रुॻो था न, असां रुॻो तव्हां सलाम कंदा हुआ, त तव्हां माण्हुनि सां मिलो था, माण्हुनि जे चवंदा आहिनि त पब्लिक रिलेशन्स में उहो माण्हू ॾाढो कामयाबु हूंदो आहे जेको नालो वठी सॾु करे। मिसाल तूं सालनि खां पोइ जेकॾहिं को उस्ताद मोहतरम सॾु करे चए, महमूद कीअं आई तूं, त मुंहिंजी त ईद थी वेंदी, त मां पंहिंजे उस्ताद खे अञा यादि आहियां। त ॻाल्हि इहा आहे
त शयुनि जी पोइवारी करणु सिखिजे। ऐं उनजे लाइ अहम तरीन सोच इहा हूंदी आहे त डायरी मेंटेन कजे। डायरी मेंटेन कजे मतिलबु जेकॾहिं असांखां शयूं विसरी वञनि थियूं, कंहिंजो फॉलोअप आहे, कंहिं शइ जे पोयां को ख़्यालु रखिणो आहे, त असां जेकॾहिं डायरी मेंटेन करणु सिखूं ऐं असां उन में एंट्रीज़ कंदा रहूं त सवलाई थी सघे थी। हीअ सभु टेक्निकल शयूं आहिनि। जॾहिं मां अव्हां जी ख़िदमत में अर्ज़ु कंदो आहियां त केतिरा असांजा महिरबान चवंदा आहिनि त हीअ त अंग्रेज़नि जी ॻाल्हि आहे, त अंग्रेज़ी कंदा असां हाणे छा टाइम टेबल छा आहे। ॻाल्हि अंग्रेज़ी जी कान्हे, ॻाल्हि ज़िंदगी गुज़ारण जी आहे। ॾिसो किथे किथे तामीर मुश्किल हूंदी आहे, कंस्ट्रक्शन मुश्किल हूंदी आहे, थी वेंदी आहे। माण्हू सॼी उमिरि जी मेड़ी सूड़ी सभु गॾाए करे ऐं उहा शइ ठाहे सघे थो, पर ॾुखी छा आहे? मेंटेनेंस परसुएशन आहे। कंहिं शइ खे मेंटेन रखणु, उनखे साॻी हालत में माना वधायो खणी न, पर ख़राबु हालत में न वञे, इहा परसुएशन हूंदी आहे ज़िंदगी में। तव्हां नोट कयो हूंदो त असां ॿारनि खे पढ़ाईंदा आहियूं, हिकिड़ो जुमिलो ॾाढो कॉमन आहे, रीचिंग ऑन अ टॉप इज़ नॉट द एंटिटी, मेंटेनिंग अ टॉप इज़ द इशू। माना ऊचाई ते पहुचणु, पहिरियों नंबर थियणु को मसालो कोन्हे, कोशिशि करे माण्हू थी सघे थो। उन पहिरें नंबर खे मेंटेन रखणु, उनजी परसुएशन ॾाढी ॾुखी हूंदी आहे। त बहितर आहे त इंसानु पंहिंजी सोचुनि ते गौर करे, पंहिंजनि ख़्यालनि ते गौर करे, पंहिंजे अमलनि ते गौर करे, पंहिंजे आस पास ते गौर करे ऐं ॾिसे त शयुनि खे परसुएट कीअं करे सघिजे थो। हीउ थोरो वेग मौज़ू आहे, असांजा मौज़ू अहिड़ा ई हूंदा आहिनि, पर परसुएशन मूं जीअं तव्हांखे चयो त उहो ई ख़ासि अहमियत रखे थी जीअं असीं का शइ कंहिं जाइ तां खणी उन जाइ ते वापसि रखंदा आहियूं। थोरो इन खे करे ॾिसिजो। ऐं ख़ासि तौर ते जेका दिलदारी आहे उन जे लाइ अर्ज़ु कयो असीं, जेका परसुएशन आहे न, उहा इंसान जे जेकॾहिं ॾुखोयल आहे त उन हालत में बेइंतहा मदद करे थी। मिसाल तौरु असांखे यादि हूंदो आहे त कंहिंजो को ॿारड़ो बीमार आहे, कंहिंजो को इलाजु हले पियो थो, कंहिंजी का सिहत ठीकु न हुई, त तव्हांजे पाण रुॻो इहा जेके पुछा ॻाछा आहे न, तव्हांजो ॿारड़ो कीअं आहे, तव्हां पाण कीअं आहियो, तव्हां ठीकु आहियो, तव्हां हीअ आहे हू आहियो, अहिड़े क़िस्म जी जेका शइ हूंदी आहे न, इन खे परसुएशन चइबो आहे। ख़ातिन सां त इहा पंहिंजी जाइ ते हिकु अहम तरीन हैसियत रखे थी। शल असांखे इहा ॻाल्हि सम्झ में अचे। करीम रब अव्हांखे दामे दरमे कर में सुखने सिर्फ़ु पंहिंजो मोहताज रखे। मौज़ू सम्झ में न अचे थो त तव्हां जेके कमेंट्स कंदा आहियो उन में मां अव्हांखे वरी जवाब बि अर्ज़ु कंदो, जेका मुंहिंजी बिसात आहे, जेको मूंखे मुंहिंजे रब ॾिनो आहे। बाक़ी हिकिड़ो अर्ज़ु मां ॿियो कंदुसि त ॿ शयूं उहे आहिनि जेके अहम आहिनि। हिकिड़ी पॉलिटिक्स आहे, ॿियो मज़हब आहे। मां इन्हनि ॿिन्ही शयुनि खे टच न करणु चाहींदो आहियां, छाकाणि त उहो मुंहिंजे पैरामीटर्स में कोन थो अचे। मां एॾो वॾो आलिम कोन आहियां, एॾो होशियारु कोन आहियां, ऐं न को सियासी तौर ते एॾो सघारो आहियां जो मां सियासत ते ॻाल्हायां। त जेके तव्हां कमेंट्स कंदा आहियो न, त उन में रुॻो इन शइ खे ॾिसंदा कयो त फ़क़ीर अर्ज़ु छा थो करे, उन शइ खे ॾिसंदा कयो ज़िंदगी में इहे शयूं अहम हुजनि थियूं। मिसाल तौरु लास्ट टाइम जेका मूं ॻाल्हि कई हुई, त उन में जेका मूं टीचर जी ॻाल्हि कई हुई, साईं अशफ़ाक़ अहमद साहिब वारी ॻाल्हि, उन में मुंहिंजो मतिलबु को माज़रत सां इहो अख़र इस्तेमालु कयां थो, लानत मलामत करणु कुझु बि कोन हुयो। मूंखे सिर्फ़ु एतिरो अर्ज़ु करणो हुयो त माण्हू खे पंहिंजी क़द जी ख़बर हुजे त हुन क़द छा आहे। हिकिड़ो टीचर आहे न, उहो टीचर छा आहे, उनखे रुॻो इहा ख़बर हुजे। वेल्डर छा आहे, उन वेल्डर खे ख़बर हुजे। जंहिं बि माण्हूअ खे पंहिंजे प्रोफेशन जी ख़बर हूंदी, पंहिंजी हैसियत जी ख़बर हूंदी, कामयाबियूं उन जा क़दम चुमंदियूं। बसि इहो ई अर्ज़ु करिणो हूंदो आहे। वरी अर्ज़ु कयां खे त कोविड जो ख़्यालु कजो, ॿाहिरि जो ख़्यालु कजो, आइसोलेशन ज़रूरी आहे, मिलणु मिलाइण बि ज़रूरी आहे, डिस्टेंसिंग तमामु ज़रूरी आहे, ऐं ख़ासि तौर ते मास्क अव्हां वटि ईअं हुअणु घुरिजे जी ज़िंदगी जी ॿियूं अहम एक्सेसरीज़ तव्हां वटि हूंदियूं आहिनि। इंशाअल्लाह लज़ीम वरी ईंदड़ हफ़्ते मुलाक़ात कंदासीं। फ़ी अमान अल्लाह। अला वाहे।